जून के जुलाई में अगस्त के पढ़ाई में, जून के जुलाई में अगस्त के पढ़ाई में, मामा अपन बहिनी दिहले हरदी के चढ़ाई में, मामा अपन बहिनी दिहले हरदी के चढ़ाई में। जून के जुलाई में अगस्त के पढ़ाई में, जून के जुलाई में अगस्त के पढ़ाई में, जीजा अपन बहिनी दिहले हरदी के चढ़ाई में, जीजा अपन बहिनी दिहले हरदी के चढ़ाई में। जून के जुलाई में अगस्त के पढ़ाई में, जून के जुलाई में अगस्त के पढ़ाई में, फूफा अपन बहिनी दिहले हरदी के चढ़ाई में, मौसा अपन बहिनी दिहले हरदी के चढ़ाई में। जून के जुलाई में अगस्त के पढ़ाई में, जून के जुलाई में अगस्त के पढ़ाई में, जीजा अपन बहिनी दिहले हरदी के चढ़ाई में, जीजा अपन बहिनी दिहले हरदी के चढ़ाई में। भले रउआ पापा जी, भले रउआ बनी जी, भले रउआ पापा जी, भले रउआ बनी जी, कहिया के हरदी जतले रउआ बनी जी, कहिया के हरदी जतले रउआ बनी जी। भले रउआ चाचा जी, भले रउआ बनी जी, कहिया के हरदी जतले रउआ बनी जी, कहिया के हरदी जतले रउआ बनी जी। बेटी हो कवन बेटी अति सुकुमार जी, बेटी हो कवन बेटी अति सुकुमार जी, हरदी के पानी पड़ल गइली कुमिलाई जी, हरदी के पानी पड़ल गइली कुमिलाई जी। भैया हो कवन भैया दन रउआ बनी जी, भैया हो कवन भैया दन रउआ बनी जी, कहिया के हरदी जतले रउआ बनी जी, कहिया के हरदी सचले रउआ बनी जी। दीदी हो कवन दीदी अति सुकुमार जी, दीदी हो कवन दीदी अति सुकुमार जी, हरदी के बूंदा पड़ल गइली कुमिलाई जी, हरदी के बूंदा पड़ल गइली कुमिलाई जी। भले रउआ पापा जी, भले रउआ बनी जी, खाली हाथे हरदी चढ़ावत रउआ बनी जी, खाली हाथे
ऑफिस में के रुपया छू पहले रउआ बनी जी, मास्टरी में के रुपया छू पहले रउआ